किया जाता है, नहीं प्यार हो जाता है। प्यार में अक्सर प्रेमी दोनों झगड़ा करते हैं फिर आहें भी भरते हैं। रवि रंजन बाबू, प्यार मुलायम होला, प्यार का वो अखरा ना होला। अब प्यार के जोखे खातिर कोनो किलो और बटखरा ना होला। एक रेचा बोलो हम का बताएं अपना दिल के हाल। हम बहुत परेशान हो के तरह से मिले आइल बानी। ए चार बोलो हम अपन मजबूरी तरह से कैसे बताएं। हमर माई बाबू हमर माई हेने आवे कांत में गांव के लोग देखी ढेर लोग बटोराई बा एकांत में कहो ना का बात बा बोलो कैसे आइल बड़वा काहे रोवो तारू। एक रेचा हमर रुआई नहीं खे रुका। हमर माई बाबू जबरदस्ती हमर शादी सेट कर देले बालो। आज हमरा अंग पर हल्दी के रंग चढ़ावल गइल बा। केहू ना बहाना कोई के आइल बानी का ए चल बोला जानू हम तहार ना हो सकेनी। माई बाबू बिया ठीक अच्छा बा। नैहर के प्यार कुछ होला ना नैहर के प्यार कुछ होला खेला खिलौना माई बाप जहाँ रिश्ता कायम कर दिलस ओकरा के मंजूर कर लो। हम नैहर के यारवा हैं कभी भी तारा मात के सिंदूर नहीं बन सकता। अजय मात के सिंदूर बने वह तारा असली यारवा है। माई बाबू की इज्जत बात चाहिए, पगड़ी बात चाहिए, प्रतिष्ठा रह चाहिए। रोवा मत तू रोवा मत। बाकी प्रेमिका कहत का बाड़ी का कहता री कि हमारी रुके ना रोवाई लगता हो अब जुदाई। कि जब रंग हरती के रंग अब चढ़ावल बा ये जान अब मिलन ना होई अब मिलन ना होई पहरा लगावल अब मिलन ना होई पहरा लगावल अभी हमारा राजेश बाबू फिर 1100 रुपया पुरस्कार देनी बार बार प्रणाम बा। और बा फिर 500 रुपया पुरस्कार हमारा मनोज मिश्रा व्यास जी
गोड़ लगनी है चरण छुके। आज यह ब्याह समय जरा संग जब दुगोला गाई महाभारत के प्रसंग जब गावे लगी संस्कृत का श्लोक बोल के बाबा हो जा देवे के मन करता है बाकी हम ले बाज आदमी रहे हेने से कट के होने से दाव मारत रही गोड़ लगनी हरवा जी नन्हे बाबू श्रीमान नन्हे बाबू 1100 रुपया पुरस्कार देने आप बता नहीं तहरा हमरा प्यार के चर्चा सदरे गांव जवार में हो गई लड़कियां कहतिया चर्चा तोहरा प्यार के सबका जुबान पर भाई के बहाना भाई हमारा BR दुगोला एक्सप्रेस यूट्यूबर भाई बुझाता नहीं बहुत बहुत धन्यवाद राहुल हार्दिक अभिनंदन शुभकामना बा कोई के बहाना आइल बानी तोहरी दुकान पर कोई के बहाना ए चार बोलो हमरा तहरा प्यार की चर्चा ये गांव के बच्चा जाना अगर हम तहरा से दूर हो जाए तो हमार करेजर डहकते रह जाए ए चार बोलो अब तो शादी के कार्ड में छपा गइल बा का शादी के कार्ड तो छपाइले बा का छपाइल ऊपर शादी के डेटो ले छपा गइल बा अब तू हमरा दिल में जिंदा रहबा हाँ लेकिन हे मांग के सिंदूर कबो ना बन चुप रहो हम बनलो ने खींचा चर्चा देख शादी के कार्ड तो धन्यवाद हमारा DC साहब के ड्राइवर साहब 200 रुपया पुरस्कार भाई हमारा चैनल वाला भाई लोग के सब्सक्राइब करे के बाद नाम तनी धरो हाँ RJ स्टूडियो जामापुर चैनल के नाम हम बड़ी सब्सक्राइब रवा सब करी ये बाबा है रुआ निर्मल बाबा नाम बरनाम SP लाइट एजेंसी गैस SP गैस एजेंसी HP कहता हमारी स्टाफे बनी रुआ हमारे HP गैस एजेंसी बा तो स्टाफ बनी रुआ हमारा तरफ से बार बार प्रणाम हार्दिक अभिनंदन शुभकामना चर्चा ये तोहरा प्यार कोई के बहाना आइल बानी तोहरी जय अभिषेक बाबा नेशनल कलाकार हो गइलो नोट लुटौलो नारायण जी के आशीर्वाद तार गुरु जी मर गइलन आदमापुर बाकी छोटका गुरु जी बाड़े गिरीश सिंह जी बन रहे प्रसंग एक से एक बाड़े से लोग मानथरा और हनुमान जी के शादी के प्रसंग लिख लिया अब मिलन ना होई एगो भाई जी फरमाइश के लिए है बाबुल की दुआएं लेती जा वह धुन बजा दलो अरे भाई बजा ना दो मेल मत खोजो हाँ बबुआ बाबुल की दुआएं लेती जा जा तुझको सुखी संसार मिले बजा दो ये हमारा भाई पिपरा के मुखिया जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन शुभकामना बा याद हो जाला खड़ा होकर
बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार ससुराल में इतना प्यार मिले। अपना मन के जे काम करला तो हमार मंडली में लात से पिटाला। एजा जब कह देने तब ना घरे शुरू हो जा। बहुत लयदार बड़ा ना तो वो नहीं खेजे तोहरे पर हमारा काम चलता, हमारा से तहर काम चलेगा। एक पर ध्यान दिया मारा हूँ लागा भाभी बेटा जी बा और बाजी रात भर रोबतर रे। अरे हम नहीं हर के रवा हरे पगली, हम जीवन नहीं खिली बाय सकत। असली तुर माई बाप जौन यरवा खोजी वो ते जीवन के निर्वाह करी। लेकिन नहीं करे बोलो हम तहरा से सच्चा प्यार कैले बानी। हनु तहरा से जुदाई के गम में हम रात रात भर रोतन। हाँ ए चार अब शादी होता टे। हाँ अब हमरे शादी में तू मिलहु मत हो काहे ना तो हमरे शादी में दू गो बाउंसर आइल बाड़े। हनु एगो लंगड़ बाउंसर बाड़े अच्छा आ ओहे में एगो टकला बाउंसर बाड़े। टकाला दू गो बाउंसर आइल बाड़े। कुछ ना करी है सब घुमहु मत आई हो। तू चुप रह। हमारा कौन काम बता रहा गली मोहल्ला महिला हाँ हमारा आइले से तोर बियाह कट जाए एकदम ना। चलो हटो एकदम आज के बाद हमरा से मिली। हम ना हर के यारवा हैं तोर घर बिगाड़े खातिर नानू आई ना रोई ले रात रात भर डोलावे न मोहब्बत होई। दोसरा के हो मोबाइल अब बात नहीं होई। दूसरा के मोबाइल आज के बाद तोरा से बात ना हुई ना तार फोटो बाउंसर रखल बड़े से पीटे खाती तार फोटो बाउंसर के देखावल पड़े जा। अब मिलन ना होई, अब मिलन ना होई, पहरा लगावल तहरा हमरा मिलन ना हो। दोनों को बाउंसर पहरा पर बैठा रहता रे सब बाजे बाजे कभी ना मिलन। संगत छोड़ दो बौरा के दुबे बाबा लास्ट गीत के अंतरा बा मास्टर मुना भुला जा उमर के प्यार के
जान हमनी के जान गइल रहनी हजा कि प्यार के बाजी जीत गइल बानी जा लेकिन ना ये करे जा ई हमार भूल रहा। प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है प्यार करने वालों की किस्मत बुरी होती है मुलाकात में जुदाई जरूरी होती है। वक्त मिले तो उठाकर पढ़ लेना प्यार की किताब क्योंकि हर प्यार करने वालों की कहानी अधूरी होती है। ठीक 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 ठीक। अरे अब मिलन न हुई पारा लगा बाबा HP गैस एजेंसी कंपनीकार 1000 रुपया पुरस्कार देने बोलिए बजरंग बली की। चलिए अभियंता जी।